फैमिली में तो तुम सोचना पड़ेगा। के हो गया? क्यां की टेंशन में बैठे हो? बैठे तो बेरा पड़ेगा नहीं। के हो गया? मेरे तै तो बता दे। के? क्यां की टेंशन में बैठा है? हाँ, मेरे तै न्यू काऊ पाड़ू क्यां ती बोले है? टेंशन तो है इतना, ये खुट्टा नहीं पाटेगा तो। किसका के खुट्टा पाड़े तू? के बता, मेरे ती बता दे, पहली ना बुझावे। इतनी एक तो तू स्पीड बना के ना बोल्या कर मेरी गेल्या, आराम तै पूछा कर, कोई तरीका हो पूछण का। अच्छा। तैं अपना ये नू बना दे रही, एकदम सीधी चढ़नी ऊपर छात पे। अच्छा चल ठीक है, बता के समस्या है? ये बताओ भाई वकील साहिबान, मेरी बात सुन, सोमबीर है ना, आंख में नू जमा नू कनु वा गुमड़ी हो जा करे है, पीले मुंह वाली, और वा दुख्या करे फिर नू पलक झपाई नू, उसा ज्ञान हो रहा है, और जतन नहीं बना मारा, करूं तो करूं के? करणा के है, वो के तेरे तै ठाडा है? अरे ठाडा तो कोनी, आमो सामी दुश्मन तै बहुत घाटे लड़या जा करे है। आगे पाछे तो वार करांगे ना, जिब्बे बात बनेगी, नहीं तो यो गाम राम बैठ्या और कानून रहा, रेल बना देंगे। मेरी बात सुन, आज खेत में पाणी देण जाओगे, सोमबीर भी जाओगा, बस मौका थारे धोरै। तन्ने कह दिया अर बन गया काम, मौका देख के चौका मारना पड़ेगा। मैं बताऊं, मौका का तो मन्ने बेरा कोनी, राह तेरे ती दिखा दिया है, बाकी तेरी समझ सै। सोचण तो मैं भी लाग रहा था सवेरे सवेरे। सोचण तै काम ना चले, करेगा जब होगा। अच्छा, इसका मतलब मैं सोचूं सोचूं हूँ, बैठा रहूं, किमे ना करदा, तू करवाओ सारे काम। तो मेरे सिर नै मत आया कर। तो फिर मेरे तै आडी आडी बात भी ना करया कर। मैं तो समझाऊं तने, हाँ, मेरे ऊपर क्यों छो झाड़ा है, वो छो उड़ै झाड़ लिए। अच्छा, नू समझा कर है, हाँ। तू घर आला काम करे सारा, मैं टोकूं उस काम में तने? अक तू बैठी बैठी देखी जी, काम बन जाएगा। जितो तू कहंदी सच सीधी मेरी घेटी पै आवे, ये मेरा काम फाचड़े पो गद्दनी। देख, देख, मन्ने बोलण भी देता होता है, मैं तो तेरा साथ देऊं हूँ। हाँ, साथ दे तो गेल चाल फिर, आज मेरे बेरा पटा तेरा भी। फिर या के बात कही, चाल पड़ूंगी। रहने दे, बना बनाए काम ना खो देगी तू। तू किसी बात कहण लाग रहा है? अच्छा तो सपोर्ट करण लाग रही हूँ, ऊपर तो मन्ने ही सुनाओ है। सपोर्ट है तो हम ही सपोर्ट करो हो। वो देले पार्लर का लुगाई गई थी बस में बैठ के ना, बरात उल्टी ले आई, आया मेरी सासू का नुआ खल्ली। लुगाई गई जा, अरे बरात ले जे ना, माणस माणस है तो हाथ पैर जोड़ के ले आओ बंदड़ी, जिसी भी थी बांगी बावली बा। वहाँ देख के उसकी माँ ने, ना, हम तो को ले जा, और ब्याह लेंगे, वो ब्याह लिया आज, 2 साल हो गए। तन तो उल्टी बात आया करे सारी हाण, सब सारा दिमाग उल्टा चलेगा, सारा छो मेरे ऊपर झड़ेगा, उसके ऊपर झाड़ लिए ना जाके, ओड़ा काढ लिया अपनी कसर। चलो कोई बात ना, वो काम मेरा है, मन्ने ज्यादा ज्ञान ना देवे, किस तरह करना है और किस तरीके से करना है और कुयां करना है। जब मैं तेरे ती ज्ञान नहीं दूं ना, तेरे में दिमाग का बोरा कोनी। अच्छा। ठीक है, इसका मतलब हम तो कबाड़ सां। कहने की बात सै। यो दिखा है ना 10 नंबर का है, और नू भी को मेरा बटा की तोड़ लग लागे गद्दा गद, और खड़ी हो लड़ तो जा। देख किसा धमकाण लाग रहा है, खा लिए तू रोटी आज। और तेरी बुआ पे कैसे की है? तू पोगी। बात तो सही कहा है, बढ़िया टेम और बढ़िया मौका है, और ना रात में कोई आओ, तड़की की है, मार पाछे किसी पुकार। अरे। हाँ काका। अरे काका तो ठीक सै। तो के कर रहे है? किल्ले में पाणी दे था। पाणी दे था? हाँ। किमे घणा हवा में उड़न लग गया। के बात काका? तन्ने बात तो या कोनी बेरा? ना, मन्ने तो कोनी बेरा, घणी हवा में मैं तो कोनी। कोनी? ना। मैं तन्ने सारा बेरा पिट जाएगा। के बात काका, घुमाओ क्यूकर सै, कोई बात सै बताने खोल की। अच्छा, खोल के भी मैं बताऊं, हैं? यो किला लिया है तन्ने? हाँ। ऊपर को पड़ के लिया है, अच्छी बात कोनी। ऊपर के पड़ के कोनी लिया काका मन्ने तो। तामी नै लिया सै, जिद पाछे लिया सै। बोली को लगावणिया कोनी था, पाछे लिया सै। अच्छा, बोलना भी सीख गया। एक बात बताऊं, दूध के दांत नए नए उगे हो ना, तो चीज मुलायम खानी चाहिए, नहीं तो दांत टूट जाया करें। के बात काका, इसमें करड़े नरम वाली कौन सी बात होगी? थारे स्यामी कद बोल्या मैं? अच्छा, स्यामी भी कोनी बोलता, कसर भी छोड़ा है के? अरे मेरी बात सुन, पाणी कोई और ही लावेगा, थोड़ा बच के रहा कर। के बात काका, ये काले साल तो पैसे दे रखे सैं, मैं लगाऊंगा। तो लाओगा? आगे देखी जागी, कोई ले लेगा, वो लगाओगी, लगा ही जागा। एक बात बताऊं बेटा? हाँ। के कह, मैं लाऊंगा? हाँ। या मैं तो बड़े बड़े हैं करूँ, तेरी तो गुदड़ी है के है, थोड़ा न्यो के टुकड़ा खा ले, बच के रह। तेरा नहीं तो कम से कम वा विधवा तेरी माँ रही बीरबानी, उसका ख्याल कर ले, वा तेरे ऊपर आस करी है, अक एक टिंगर से मेरे किमे हो ना जा। तो आस कर रही है जिदे काका, कमा के खुआऊं छूं। बस, आराम तै बोल। ऊंची आवाज सुनने का शौकीन कोनी पवन खरबलिया, ठीक है? अपना काम कर ले। और मेरी बात एक और सुन लिए ध्यान तै, छोरा आवे है, उसका आगे ऊंची आवाज में ना बोलिए। चलो नहीं ले, तो ठीक सै। और किमें हो जाएगा? ले काम, मेरे का नहीं। और किमें होगा तो और किमें देखा जाएगा। काम कर ले मखा, तो किमें कोनी तेरे। कर ले बेटा, कर ले। अपने खेत में लाग रहा सूं काम, अड़ै चाल के आ गया। तो बोला है। बूढ़ा सारा ने शर्म कोनी आउंदी। यो गुंडा बण्या है। सोमबीर के तो करे, के नहीं करे, जान मरण मारी। करड़ा काम हो गया इनका। सोमबीर। हाँ काका। किस तरह बैठा है? आजा, बैठ जा। बैठ गए? के बैठा, हाँ। हाँ? इसमें किल्ले में पानी दे था। अच्छा। मोयो प्लाट भर गया, इतने बैठ गया था। बढ़िया सै, पानी देगा तो भाई, बाड़ी बू जाएगी। बाड़ी बोण खातर लाग रहा था। हाँ, ठीक सै, तो फिर बैठ क्यों गया? बैठ तो के गया, तो पानी छोड़ दिया था इसमें। हाँ। मोए भर जाएगा। और वो काका पवन आ गया था। पवन तो मन्ने भी जांदा देख्या था, किम कहा था कितने? काका, पैसा लगा के किल्ला ले लिया और न्यू कहा था, न्यू बोले पानी कोन लगावण दियो। न्यू किस तरह पानी कोन लाण दे? ठेका तो तै ले राखे किल्ला, रुपये दे राखे। देख ले काका, भाई ठाडा वाली बात। फिर न्यू है बेटा, अड़ज्या नहीं करे सै, वो तो है बेशरम आदमी, हैं, और अपना नरमाई तै काम काढ ले। नरमाई तै काका, एक बात सै, उससे डरूं तो मैं भी कोनी। अरे बेटा, मेरी बात सुन, झगड़ा में किम्मे कोनी, झगड़ा में तो निरा नुकसान सै। नुकसान सै जिद्दे तो समझ के चालां सां भाई, मेरे माँ कानी देख के चालो। हाँ, देख बेटा, तेरी माँ का तू ए सहारा सै, और मेरी बात सुन, दुश्मना के बीच में सोच समझ के रहना सै। काका, देख ले जुल्म की बात, मेरा खुद का काका, और फिर भी जड़ काटण ला रहा। मैं बताऊं के सोमबीर, ये घर आले जड़ काट्या करे सै, दूसरा तो कोई जड़ कोन काटे। और यो तो तेरा कलयुगी चाचा सै, इस पे तो 1 मिनट का भरोसा ना करिए। भरोसा क्या करूँ काका, अपना भी किसने कहूँ मैं? भाई देख, थारी आपस की बात सै, हम तो बोल भी कोन सकदे ना। इसा शातिर आदमी सै, बुझ जाना, गाम में कोनी इसा आदमी। इतना जल्लाद आदमी होना नहीं चाहिए आदमी ने। होना तो नहीं चाहिए, तेरा तो सहारा लाना चाहिए। अब तेरे सिर पर बाप का साया कोनी। हाँ, छोटा सा बाप मरया था। हाँ, सहारा लाओ, कोई बात कोनी बेटा, ले तेरा बहुत किम काम करवा दूं मैं, हैं, और उल्टा तन्ने धमकावै सै, शर्म नाम की तो चीज ए कोनी। देख लो, ये बात हो रही सै। ना, के बात हो रही सै बेटा, एक काम करिए, इब के पानी की जरूरत मन्ने भी सै। अच्छा। हाँ, इब का वार मन्ने दे दे तू, और तू अगले में ला लिए। चलो ले, उसका सै आज आया था वो, किम न किम खब्बी तो करेगा। खब्बी कोनी, बेरा कोनी के कर देगा। आज सांझ आला वार सै ना। हाँ। वो ताम लगा लियो। हाँ, ध्यान रखिए। और आज ये चल रहा है। ये दो प्लाट भर के न मैं, हाँ। और फिर आऊँ सूं। हाँ, तावला आइए। ठीक सै। ठीक सै, मैं जाऊँ। शाम ने लगा लियो फिर ताम ये। ठीक है बेटा। ठीक। छोरा पानी लाण जा रहा। हे भगवान, मेहर राखिए मेरे बेटा पर, बस सही सलामत घर ने आ जा। ये फिर। माँ, के बात होगी? न्यू क्यां करा है? किमे ना मुनीश, बस न्यू ए। ना किमे ना क्यों ना, जम्मा उदास बैठ्या सो, किमे तो बात सही। सोमबीर पानी लाण जा रहा, उसे की चिंता हो रही सै। फिर माँ, चिंता करण में के फायदा सै? Our new बताओ, आप के उन तै कमजोर थोड़ी सां, इतना पे क्या बेईमान में हो? कमजोर तो कोनी, फिर भी न्यू सै, थोड़ा हिसाब तै रहना ठीक हो। समझाया तो सै सोमबीर ने भी, फिर बेरा कोनी, जिद लग घर ने ना आ लेने, यो कालजा न्यू ही। माँ, थारा बेटा पानी लाण जा रहा सै, और अच्छी सोचो, अच्छी सोचोगा ना तो अच्छी ही बनेगी। ए बेटी, अच्छी तो खूब सोच लूं, फिर मन्ने बेरा है ना, मेरा कौन बाकी साथ सै। माँ, इसी बात कोनी, इब थारा बेटा बालक कोन रह रहा, स्याणा हो रहा सै वो। बालक कोन रह रहा, यो ही तो डर सै। वो बोलेगा, खामखा लड़ाई माच जाएगी, इसे बात तै डरूं हूँ मैं। अर माँ, इसा डरण का के फायदा, जो उनका स्यामी होवांगे ना, जिद काम चालेगा, डर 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 के तो थामी रह ली। मुनेश, लड़ाई का तो मुंह काला ही होया करे सै, अच्छी कोनी हो लड़ाई। तो कितना दिन बचांगे माँ, इब तो आप उनका सामना करण में ही फायदा सै। जितना बचा जा ने, उतना बचना ही चाहिए। दो डंग परे का लिकड़ ले, के आंट सै? माँ, थामी यह शिक्षा देंदा आया, हम सदा अर थारी ही मानी। अर इब तो म्हारी भी थामी मानो थोड़ी घणी। मानू तो थारी ही सूं मैं, ठीक? तेरे मन्ने मेरे बालक भी अच्छे लागे सै, उनका सही का किमे ना बेरा। ना माँ, इतना ना डरो, चिंता ना करो, सारा काम सही हो जाएगा। माँ, थारा किमे खाण पीण ने जी करे सै के? ल्याके दूं के, चाह ले आऊं, कोई नींबू का पानी बना के ल्याके दूं, कदे BP लो हो जाए थारी। ना बेटी, जब लग सोमबीर ना आ ले ना, इतना मन्ने किम्मे कोनी भावै, उसके आयां पाछे बना लिए। ना माँ, ना करे तो फायदा कोनी, खाओगा ना जिद्दे किम्मे होगा। ठीक सै, अब थामी न्यू करण लग जाओगे तो फिर म्हारा के हाल है? म्हारे कानी देखो थामी। थारे कानी देखूं सूं मैं, मन्ने के किम्मे और दिखे सै थारे सिवा? तो फिर किम्मे ना खाओगा तो के जम्मा मर जाओगा फिर तो। कोनी मरूं, किम्मे कोनी हो मेरे। और आ जाएगा वो, इतनी चिंता ना करो, पाणी तो देण गया सै। ले, तेरी बात भी ठीक और सै। मैं ले आऊं सूं थारे खातर किम्मे। न्यू कर, पाणी का गिलास ल्या दे मन्ने इतने। रोटी तो मैं पाछे ही खाऊंगी। ले आऊं सूं, तो पाणी ला के दूं सूं। न्यू ना करो, लेट जाओ, थामी आराम कर लियो। ठीक सै, कर लूंगी आराम। तेरे कह्या तै के हुआ? मेरे भीतरले में जो बना उधेड़ी लाग रही, तो मन्ने ही बेरा सै। धणी तो खो दिया, बेटे ने कोनी खोणा चाहूंगी। प्रदीप। किसा प्रदीप बाबू? के बात, के हो गया? कोनी सूत बैठा अपणा तो। सूत कोनी बैठा? ये क्यूकर बोला बेटा तू? ये वाला मौका भी गया खाली। ये वाला मौका खाली गया? पाणी का वार उधारा दे दिया, महीने में तो नहर आई थी, इब अगले महीने बात गई। तो फिर बेटा चिंता क्यों करे है? बकरे की माँ कै दिन खैर मनावैगी, एक दिन तो कटे सरेगा। बाबू, रोज रोज काम ना बण्या करे, कोई मौका हो है और वो मौका चुक गया अपणा। बेटा किसी बात करे है, दुश्मन इतना मजबूत थोड़ा है अपने तै, फिर मौका मिलेगा, फिर चौका मार दिए। बाबू, यो काका चंद्रपाल है ना, पूरी पूरी सपोर्ट कर रहा है उसकी। अच्छा। काम बणन तै पहला उसकी बेरा नी के भनक लागे है, जिद्दे जा पहुंचे है। पाछली गेड़ है ना, रात ने यू, वो के नाम लिया कर, बांध बुहाण जावै था। अच्छा। इसने नाट के न्यू बोल्या सवेरी बावांगे। उस टाइम भी मौका हो गया अपणा। अर इब काल पाणी का वार भी थी, आपने ले लिया है ना खड़े टाइम पे। उती सब किम्मे तैयार कर रख्या, नाली रुआ, इब उती ट्यूबवेल चला रख्या उड़ै। ट्यूबवेल तै तो किम्मे बाड़ी कोन जा, मैं ऊपर को नहर का फेर रो। बेटा, मैं गया था और मैं देख्या भी था, नाली बनाने लगा था वो। फिर एक बात और है, इस चंद्रपाल का गंडा पहले करना पड़ेगा, दिखण। इसती काबू कर लेगा ना वो, तो अपणा काम और भी आसान हो जाएगा। चिंता ना करे बेटा, इस चंद्रपाल का काम मेरे पे छोड़ दे, इसका इलाज मैं बांध दूंगा और तू उसका बांध दिए। ये ले। बेरा है। सांप भी मर जाएगा और लाठी भी ना टूटेगी। तो हमें आ लिए थे ना खेत में था। हाँ। जब उड़े बैठे थे मैं। अच्छा। मरीड़े का सारा। और मन्ने भी सुन ली सारी बात। इन्हें दिख्या मैं कोनी और कसर रही कोनी। एक बात बताऊं तन्ने, ये चंद्रपाल सहमी तो आंधा कोनी, फिर इसने एक बात का कोनी बेरा, अक पाणी में रह के मगरमच्छ तै बैर नहीं करया करते। इन्हें खेल नहीं मिलनी माता देखी, हाड़ बोड़ खसरा कोनी देख्या। कोई बात ना, टेंशन ना ले, खा ले रोटी पाणी जाके ना। रोटी तो बाबू उसे दिन स्वाद लागेगी, जिस दिन यो काम बन जाएगा। अरे इस बात का तो मन्ने भी बेरा है। अरे इतना तो होना है, न्यू सोच लियो, यो पेट खड़ा लाग रहा ना, इसमें नाजे दिखाना है, कोई फायदा वाली बात ना है। कोई बात कोनी, टेंशन ना ले, टेम आण दे, सारे काम हो जाएंगे, ठीक है ना? बाकी छोड़, हम गर्मी बहुत ज्यादा है। अच्छा। दुश्मन बंगाल खावे है। मैं न्यू कहूँ, न्यू रख। कह दे, न्यू को इस नाड़ में बल पड़ जाएगा, घणा ऊपर को ना देखे। मैं गया था, बोला, "चाचा, मैं तो मेरा काम में करूँ हूँ।" "वाह बेटा, काम में कर ले, किमे गुण रह चौधरी के फारम भरना है, हमने चौधरी आए मुंह मोड़े हैं।" इसने ना सूरज दूर तो देखा इसने, हो रहा सूरज। हाँ। लेकिन वो जो धोरा होगा ना, उसमें कितनी आग हो। मेरा तो जिदे पटेगा। कोई तो महसूस कोनी करया ही बे। बाकी न्यू है, इसका टाइम उल्टा चालू हो रहा है, गिनती टक, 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 टक चलण लग रही है। वो देखो पूरी कर दो। बात ना बेटा, वो टाइम भी पूरा हो जाएगा, चिंता ना करे। बाकी चंद्रपाल का इलाज बांध ले बाबू, घणे फायदे में रहोगे। चंद्रपाल का तू चिंता ना करे, मैं कुतड़ा आगे चला दूंगा। छोरा ठीक है। यो रोड़ा चंद्रपाल है बीच में, इसका इलाज करना पड़ेगा। ठाली ना बैठे। बूढ़ी बेटी, न्यू क्यूकर बोला सै, काकस लागूं मैं तेरी? फिर काकस लागे है तै खा गई मन्ने। बेटी, माणसां ने खाया करे सै, हैं? आछी बावली बात करे सै। अपनी हद में रह के बात कर, मेरे गेल जुबान मत ना लड़ावे। हद में ही रह के बात करूं बेटी, मैं के तने किमे कहूं सूं, बेटी बेटी ही करूं सूं। तेरे मुंह तै मन्ने बेटी भी अच्छा ना लागता, और जो थारा वो बेटोड़ा म्हारे कानी आ रहा थारा, उसने न्यून कर ले, ना पाड़ के बगा दूंगी। ठीक है? बात ना बेटी, न्यू है, गोसे घणे सै, अलग अलग कर लूंगी मैं। घणी बेचारी बनने की कोशिश ना करे, शेर सै म्हारे। बेटी, अच्छी बात सै शेर सै तो, वो भी मेरा ही बेटा सै। जितनी सूधी बणै है ना, इतने सूधे सो कोन्या थामी, अर जो काम कह्या ना, उस कानी ध्यान दे ले। हाय, मैं तो अपणा काम ए करूं बेटी, फिर कम तै कम लखण तो ले ले, बड़े बुजुर्गां नै किस तरह बोल लिया करै। मैं ना समझती तन्नै अपणी पैर की भी जुत्ती, ठीक है? अर मेरे ती बोलण का, लखण देण की तन्नै कोई जरूरत ना है। हाय बेटी, मैं तो किमे शिक्षा की ए बात करूं, हैं? अपणी शिक्षा नै ना अपणे धोरै राख, अर तेरा एक सै, या शिक्षा उस ती दे ले जाके, कर ले काबू में, ना काच्चा नै खा ज्यागा। हाय बेटी, न्यू बोल्या करै के, तेरा भी किमे लागता होगा, अर भाई भाई सैं आपस में, इतना कड़वाट अच्छा कोनी होंदा। म्हारा थारे गेल के मुकाबला, के जाणां हम तमनै, एक किल्ला ए तो लिया है। बेटी, किल्ला के फ्री में लिया सै, हैं? किमे देख के नै ठेका पर जब लिया होगा, तम ले लेंदे बेटी, थारे म्हारे में फर्क सै किमे? तू डट जा नै, दिन रात का फर्क सै, फर्क क्यां ती कोनी? तम के कित राजा भोज अर कित गंगू तेली, के भाई तू? ठीक है। अपणे हिसाब तै रहा कर, नीची नाड़ करके चाल्या कर, मेरे गेल फालतू जुबान मत लड़ाया कर। बेटी, मैं तो तन्नै किमे बोली भी कोनी। मैं बोलण लाग रही रे, उस बेटोड़ा नै ठा के एक ओड़ नै कर लिया ना, मैं क्रेन तै ढवा दूंगी उसनै। ना बेटी, कर दूंगी, कोई बात नहीं, घणा गुस्सा ना ठावै। अर म्हारे घेर में तो गोबर ठा लिए। थारे घेर में बटोड़ा के लाणा है हमनै, गेर दिए म्हारे घेर में तै ठा के। क्यां तै बेटी, तेरे के हो गया? किम्मे कोनी हो रहा, तेरे पे गिरवाणा है, तू गेरेगी। लिकड़ ले, कह दी जो काम कर लिए। किसा बखत आ रहा, इसकी सासू लागूं ना तम, किस तरह बोलै। संस्कार नाम की तो कोई चीज ही कोनी, फिर करां के टेम सै। ले, पाणी पी ले। किमे पैसा पड़े सैं के? पैसा तो पड़ा है, कित जाण की तैयारी कर राखी थी? खाद ल्याऊंगा ना। खाद लेण जाओ सो के? अच्छा, मैं न्यू कहूँ थी, खाद लेण तो जाओ सो, हुण माड़ा सा सोच विचार के जाइयो। के बात, सोच विचार की, मैं किमे गलत चालूं? गलत कोन चालो, मैं के न्यू कहूँ गलत चालो हो। तो पण फिर भी देख, चौगरदे अपणा बैर हो रहा है, इतना दुश्मन बण रहा है सब, समझ के जाणा ठीक हो। दुश्मन तो भगवान, इसी कोई दुश्मनी तो मैं कर कोन राखी। क्यों कर राखी? अरे ना किसे तै अड़ के चालूं। थाम ही तो कोन करो, पण आगले तो करें सैं। भाई आगला करें सैं, आगला की मर्जी, ऊपरलो जाणै, इब अपन माँ कित जा री है? माँ तो आड़ै ही सै, माँ नै भी थारी बहुत चिंता रही जा सै। अच्छा। अर माँ भी चिंता साची करै सै, माँ नै और दिखै भी के सै, थाम ही सो। बस यही बात सै। हैं? बाप छोटा सा का मर गया था, एक ए सहारा सै। और के, उसनै कितने दुखां तै पाले सां थाम ही। अर जिब्बे कहूँ सूं मैं, थोड़ी सोच विचार के जाइयो। भाई सोच विचार के, मैं तो किसे तै लड़ाई दंगा कोन करदा ना, ना किमे उल्टा बोलदा, अगला किमे कहैं सैं ना। हाँ। भाई चलो खुणस तो बार बार करें सैं भाई। खुणस करें सैं, या ही तो बात सै, और के बात सै? फिर भी कोन बोलदा मैं। ध्यान तै जाणा चाहिए, न्यू कह कर दुश्मन वार करे गैल तै, तो थोड़ी घणी समझ के जाइयो। चलो ले। और पैसा तो माँ कन ले लो थाम ही। माँ दिखी कोन घर नै, अर तू अर माँ के न्यारा धरो सो, एक जगह तो धरो सो। सच्ची, वो बात तो मेरे याद ए कोन थी, माँ आली तो, माँ तो घेर में जा रही सै, अर बहुत घणी वार होगी गई नै, बेरा ना कई बार होगी गई नै, इतनी बार तो माँ कदे भी ना लगावै घेर में। कोई बात कोनी, उड़ै वो बाड़ा लागै सै, ताई बाला का सारा है, वा बतलाण लागी होगी। किमे बाड़ा लागदा हो, चाहे इतनी बार माँ लगाए तो करे कोन। अरे बातां लागे पाछे, लुगाइयां थारो इसो काम हो सै, न्यू कोन बेरा पाटा सांझ होगी के। सांझ होगी और पैसा तो मैं दे दूंगी, पण माँ नै पूछ लिया तो ठीक थी, थोड़ी माँ कह देगी, आप इसे उधर कर लेंगे। ना, आ जाएगी। चलो ले, इतणे एक कप चाय बना ले तू। ठीक सै, तो मैं चाय बना के ले आऊँ सूं। ठीक सै। और जो मन्नै कही सै ना, उस पर थोड़ा सा ना, ना। सोचियो। ठीक सै, मैं ले आऊँ सूं। अड़ के कोन चालां किसे पै। जमा पागल सै के लुगाइयां को भी आदमी हो ना, जमा कायर बना दी। न्यू ही माँ लागी रह सै, बेटा संभल के चालिए, संभल के चालिए, न्यू या लागी रह सै। चलो, ठीक सै जो बना हो। अच्छा, आज तो शिकार खुद जाल में फंसेगा। खेत में जा बेटा, उल्टा कोनी आण दूं। प्रदीप, प्रदीप। देख रहा था। किमे कोन था वो। रोटी बनवाई थी ताती ताती, बना तो राखे थे चौल भी, पर मेरे पै कोन खाए जी। थोड़ी करड़ी भूख लाग रही थी आज। लाल मिर्चां की चटनी घोट दी गेर के लासी, मजा आ गया, ठंडी थी लासी। तू बता। मेरी बात सुन। हाँ। रोटी तो पेट भर के जिद खाई जांगी, जब दुश्मन का नाम निशान मिटेगा। और आज मौका है, इब्बे गया है। अच्छा। हाँ। चलो, कोई बात ना। मेरी बात सुन, लोहा गरम है। हथौड़ा मैं मार दूंगा। हाँ, कर दे काम, वार खाली नहीं जाना चाहिए। एक बात तो न्यू कहंदा हो अक मेरे गेल किसे माणस ने और भेज, तो और भेज दूंगा। हथियार चाहिए तो हथियार। बाबू, जिसकी बाजुआं में ना पूरी ताकत हो ना, उसने ना तो किसे सहारे की जरूरत और ना किसे हथियार की। और तेरे बेटे में ना वा आग जणू उफणन लाग रही है, कद सी टेम आवे और कद सी नू मन्ने एहसास हो कि मेरे शरीर में इतनी ताकत है। बेटा, आग तेरे में कोनी, आग तो उरे भी इतनी लाग रही है। और आज मौका है, कर दे काम ने, सोचे ना इबे। सही है बाबू, मेरे ना इन हाथां में इतनी ताकत सै कि अगर जे मैं इसकी पकड़ ली ना भाई ना, तो आड़े तै तोड़ दूं, इसे टुकड़े टुकड़े कर दूं। और वो तो फिर भी माणस है। अरे वाह बेटा वाह। जड़ तै थ्या जाएगा ना, तोड़े बिना छोड़ूं कोनी। मसल दे। नू पिचकारी लागे खून की, चरक दनी। ओ, जिस तरह कहावत नहीं है, अक ऊंट ने और मकोड़े ने छोड़ण का कोनी बेरा हुंदा। हाँ। छोड़िए ना बेटा, टूट बेशक जाओ। और दूसरी बात, इस बात का मन्ने बेरा है अक मेरा बेटा टूटेगा नहीं, तोड़ेगा। बाबू, जे मेरा हाथ उरे लाग गया ना उसकी घेटी पे, हाँ, तो खांचण आले खांच के ले जाएंगे ना, तो यो हाथ उरे रह जाएगा। ठीक है बेटा। लेकिन यू आड़े तै जगह ना छोड़े। और मेरी बात सुन ले, तू के कह था, सुंदरपाल रोड़ा बना है। हाँ, उसका इलाज करना पड़ेगा। उसका इलाज मेरे धोरे है। के? आज मंदिर में पंचायत हो रही है, ठीक है, और उसने पंचायत में मैं ले जाऊंगा, उसने नहीं लोवा आण दूंगा, ठीक है, बाकी काम तेरा, तू जाणे अर तेरा काम। बढ़िया काम हो गया। ठीक है। चंद्रपाल, चंद्रपाल नहीं, ओड़े जो पड़ोसी एक और भी है ना बूढ़ा, वो भी उस पंचायत में जाया पावेगा। वो तो पहले ही पावेगा ओड़े। क्यों? आज बरगा मौका बाबू जिंदगी में कदे कोनी आणा। और दूसरी बात, एक बात का तो आपां ने बेरा ए है, अगर आपां ने पंचायत में तो बुलांदा ए कोनी। आपां तो धक्के चढ़ी है माणस, ठीक है। और जब मन्ने न्यू दिखी ना एक पंचायत पाटे है, तो कढ़ी बिगाड़ दो साया पे, ओड़े रोला मचा देंगे। जब तक तेरे आला काम पूरा नहीं हो लेगा ना, इतना पंचायत भंग नहीं होने दूंगा। या भी चिंता ना करे तू। बाबू, तू तो ओड़े पंचायत में जिसे ले। हाँ, और तू ओड़े। और मैं अपना काम करूँ। कर दे काम, ठीक है। जा बेटा, तेरी जय होगी और दुश्मन का नामो निशान मिटेगा। दिखा दे आज आ काम कितना पाणी में। एक तो उसने दिमाग खराब कर रख्या है, ये क्या लुगाई घर ने कोनी पावे, बे निकले जोड़े तुड़ाई रहे। के हो गया, क्यों बरड़ावे है? किधर थी तू? अरे उड़ै गई थी एक बार। अरे उड़ै गई थी, भाई लागूं तेरा मैं? भाई का क्या मतलब होया? तो? राह में वा मिलगी मन्ने, सोमबीर की माँ। हाँ। बोले थी किमे किमे, सुणा आई मैं तो। बस, खो दिया खा के। के होया इब? भौंकण तै किमे कोनी बणदा। भाई डमारा अगले का बोले पाछे। अरे वा किमे घणी सी बोले ना थी, मैं घणी सुणाऊं थी कि मेरी जन तो हो मारण तई। हाँ, दाऊं तमाशा दिखा दियो, दाऊं पिछाण दियो, लोग तो हमें जिदे पिछाण देंगे कि ये निर्भाग सै, ये तो ठीक सै, आगे तो भी कोनी बोलते बेचारे। मन्ने तो उसका राह रोकण का मतलब था, चाहे वा बोलो और चाहे ना बोलो। बिना टेम और बिना बात किसी का रास्ता रोकणा अच्छा कोनी होंदा। और रास्ता तेरे के रुका था, रास्ता तो मैं रोकूंगा। कद आओगा फिर वो दिन? मैं तो बाट देखूं इसी करड़ी। कोई बात कोनी, उसका भी उचित टेम आओगा, उसे दिन काम बनेगा। वो टेम आओगा जब मेरा घी सा गलेगा। तेरे तो घी घी सा गलेगा, हम सारे घी में नहाए जावांगे। मेरे ती सिखावै और थी, अक न्यू ना बोल्या करे, न्यू बोल्या करे, संस्कार देवै थी मेरे ती। कोई बात नहीं, उनको शिक्षा विद्यालय खोल ल्यो एक तमी, और साबत गांव समाज ने शिक्षा दिया करो। हमने थारी शिक्षा ग्रहण कोनी करनी, हम तो पहले ही पूर्ण रूप से हाँ। मन्ने तो कह दी थी, मखा मेरे ती शिक्षा देने की जरूरत ना है, मैं ना समझती तन्ने अपनी पैर की भी जूती। कदे घणी हीरोइन बनती हो। अरे एक बात और है, मैं कल देख के आया था उड़ै, उस प्लाट की नींव भरांगे। इसके गोसे गासे पड़ेंगे, उन्होंने बगवा दी मैं। कह आई मैं आज, उसे बात के तो कही थी मन्ने, मैं कहा इन्ने बगवा दे, एक ओड़ ने ठा ले इन्ने। बगवाण की जरूरत ना थी, अर ना उसने कहण की जरूरत है। पांच चार मजदूरां ने ले जाके ने गद्दण ही, अर जे को लुगाई बांधी तो उन्ने ले जा, उनको उसने सारे ठुआए दे, हांडी जगह पे। ले सांझ ने जाऊंगी तो। हाँ। आज करे दूंगी मैं ये काम। मैं कह तो दिए, नू तो कहण जोगी ना कहोगे कि म्हारे ती कही कोन्या। सुना दूंगी मैं। इतना कह दिया ना, या बात हुआ, दो आदमियां का और भी कहोगी ना, तो उन्हों कह देंगे, "भाई, आज नहीं ठाए तो दो दिन पाछे ठा लेंदे।" इब ती भी तो उड़े दे रहे थे, के बिजली पड़े थी, एक जगह ठा के ले जाते। वो की कुण मानेगा? सारे मानना, तने के बेरा? हाँ, सारे मानना है, के जाणा हम उसने। पड़ी रहेगी, भोंकी जाएगी, हमने उसकी बात तो कोई मतलब कोनी। हमने अपने काम तो मतलब, आपां ने के करना और किस तरीके तो काम चलाना। के देखे सै? टाइम देखूं, 12:30 हो गए हैं। 12:30 हो रहे हैं। मैं इन्हें बता दूं, इतना हंगा ला रहा घड़ी का नहीं। किसे तै कोई काम पूछण का या कोई सलाह लेण का मन आज तक है ना, प्लान सोचा ही कोनी है, खुद के एक्शन लिया करां आपां तो। तो खुद के ले लिया कर, तन टेम देखना ना आंदा, इसी तेरी नजर कमजोर सै। अच्छा। और? मने एक के तीन दिखे हैं, अगर चार भी दिखते हो तुम तो, तेरा कोई भरोसा नहीं है। अच्छा, तू तो मतलब हमने भी कोनी मानती, फिर हम भी तेरी पैर की जूती होंदे जावां। अरे पैर की जूती तुम कित तो हो थे? एटीट्यूड ना छोड़ दे लुगाई। एटीट्यूड भी तो ये तुमने बना रखा है। हाँ। मेरे में कड़े था पहले एटीट्यूड, ये बना दिया तो मैं अपने एटीट्यूड पर खरी रहूंगी। ठीक सै, जो म्हारा ओहदा है, जिस तरीके तै हम रवां, जो म्हारा स्टैंडर्ड है, मेरे ऊपर सूट करे, मैं न्यू रहूंगी। तू, तेरा यो स्टैंडर्ड भी, हाँ, और तेरा यो एटीट्यूड भी, म्हामा ने चौड़ा चुगान डबोगा और उड़ा पानी नहीं पाओ एक घूंट भी, और डूबांगे हमें जमा। देख कितनी बकवास करण लाग रहा है। मैं या बात बाबू आगे बता दूंगी तो? हाँ, बाबू भी यह बात कहेगा, जिस मिशन पर लिकड़ रहे हैं ना, वो मिशन छोटी चीज नहीं है, बहुत बड़ा पहाड़ है, ठा के कांसा टेकना हांसी खेल कोनी, तरीके ते काम लेना पड़ेगा, हंगत ना चले काम है। तो एक दूसरे का सपोर्ट करा करें, हम एक दूसरे ते न्यारे पाट जाएंगे तो क्यूकर काम चलेगा? हम तो पूरी सपोर्ट करां, हाँ बाबू और मेरी एक बात है तेरी गेल्या भी, लेकिन तू एक आधी बारी चर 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 करके ऊपर चली जाए ना, फिर बाहर चली जा एकदम। बाबू मन्ने कदे गलत ना बताया करे, तेरे बेरा ना कौन सा सैल गल जा है। सैल गल रहा मेरा, मन्ने बहुत करड़ी भूख लाग रही है, तेरी बाट देखण रहा हूँ, कई देर होगी। मैं चावल बना के जा रही थी, इब लाई घाल के। अरे आलियां के पेट सुआलियां तो भरे हैं के? रोटी पो ले। हाँ, अच्छी बात कोनी है ये। ओह, करते दिया काम देखा के। ओए, के हो गया? डरा दी। डरा दी? मन को। के हो गया? न्यू क्या थी सांस फूल रहा तेरा? कर दिया काम। मारे, मारे। मिटो दिया, धरती पे तो नामो निशान है। हैं? कुछ निशानी कोन छोड़ी। सही करे तो तन्ने कती बढ़िया काम कर दिया। एक बात, एक काम हो रहा क्या गलत है? क्यों क्या? वो मोटरसाइकिल खराब हो गया, मेरी सासू का मैं तो गेरया उड़े बड्डा में। उड़े क्यों गेर का था बावला, सबूत मिल जाएगा। और मैं सर पदर के लिया और के अच्छी निर्भाग लुगाई है, मैं तो परे परे भाज लिया, बीचों बीच मैं सांस खड़े आ गया मेरा तो। तू तो सबूत छोड़ आया, उन्हें लकोया हुआ है किते। उसका सब किमे आउट हो रहा है, उसका कोई सबूत ना पांदा। सबने नहीं मरा, वो मोटरसाइकिल तेरा है, तो हमने भी मरवाओगा गिल्ल्या। एक बात आऊं तेरी मैं, उस मोटरसाइकिल तो सबूत पाऊंगा कि ना पाऊं, उस बात का मन बेरा कोनी, लेकिन तेरी या पन्नी बाज है ना, पन्नी बाज है, ये कान तो बाहर जाण लाग रही है और भित्ता के भी कान हो है, डांट ले इसने, तू है मरवाओगी मन्ने दिखा ढंग है। मन के काम तो तू आपा न करे है, नाम मेरा लेण लाग रहा है। और न्यू बता, तू उसने कड़े गेर का आया है, कित के काम तमाम करया है उसका? उसका है, उसका पहला बढ़िया गाड़ी है और मनु टटोली के देखा, मनु सांस की चलती दांस भी। बगा दिया नहर में। नाड़ी नुड़ी दाऊं देख कर। अपने नहर में बगाया है। हाँ। किसी ने देखा तो नहीं? अरे किसी ने कोन देखा, नू तो बग्गी लोट से, नू तो कोई आंदा जांदा रहा करे। पुल बहुत दूर पड़ा, किसी ने किमे कोन देखा। ध्यान तो देखा था तने? यार इतना मना टेम है के मोड़ा वाला रहा था के दरबीन है, नू देखूं था के दोरा देखा कोई। फिर तू भी इतना डर क्या रहा है? कोई बात ना, खरया, खरया। क्यों टेंशन ले रहा है? कुत्ता ना मारया मन्ने, माणस मारया है। फिर अच्छी ये बात है, हमारे रास्ते का कांटा खत्म। कांटा खत्म तो मेरा बाटा जी दियो, दबदबा हो जाएगा इसका। दबदबा तो सारी बात तो ठीक से, मन्ने तो उस्से की टेंशन रहेगी, तू उस मोटरसाइकिल लगे रहा उड़े। मोटरसाइकिल किते कोन पड़ी, मोटरसाइकिल तो पड़ी बणी में। फिर बणी में कोनी जान पटेगी? अरे यार, वो नहर कितनी दूर बणी किते? अच्छा, मैंने सोची उड़े गिर आया किते। 2 ही घंटे में पाछा जाऊंगा मैं, हाँ, नहीं तो बाबू ने भेज दूंगा, कहीं बाबू ती मोटरसाइकिल ना सरका लिया तू, किस्से पर शक ना जागा। किस्से का शक ना जावे, न्यू तो सही कहा है तू यार। और कोई आओ ना, हाँ। न्यू कह दी दारू पी भीतर पड़े है। अरे तू दारू पिया तो ना करे? एडवांस चालण लाग रही है, मैं तो गोबर भी कोन खांदा, अरे खाना पड़ेगा। क्या मतलब होया यो? मैं तो किमे गद्दनी पानी का गिलास लिया और वो भी सीला का। किमे कालजा डट जा तो दिमाग खराब करना था, फालतू तने काम में कोनी। फिर सब ने बेरा इस बात का, तू दारू ना पींदा, मैं क्यूकर झूठा नाम ल्यूं तेरा? खड़ी हट जा। ले। हरामखोर है। यो साहब, यो ए घर सै। यो रहा साहब। ये तो होगी, होगी सिलाई। सिलाई? हट जाओ, साइड में लो। के बात है? मैं भी तारे, राम राम तो। राम राम भाई, राम राम साहब, राम राम। के चल रहा है? ये हमने रिपोर्ट लिखवा रखी थारे खिलाफ। क्या रिपोर्ट लिखवा दी? एक बात बताऊं बाबूजी, इनका तो जो करे आंख में कूणो रड़क्या रहना, मैं न्यू रड़कूं हूँ। मेरी क्या रिपोर्ट लिखवा दी, बता? न्यू तो मेरा छोरा रड़का था थारे, शांति मिल गई होगी उसने मार के ना। छोरा? हाँ, इसका। ताऊ, इनका सोमबीर कित सै? बाबूजी, किसी बात करने ला रहे हो? इनका छोरा का मन्ने के बेरा, के तो इनने बेरा हो, के आपने बेरा हो, कानून के नुमाइंदे आप हो। देख लो साहब, ये भी हंसण लाग रहा है। और मेरा छोरा का ना, इससे बड़ा दुश्मन कोई कोनी। तो बात यह है, इनने ना थारे खिलाफ पुलिस रिपोर्ट लिखा रखी कि इनका छोरा गायब कर रखा था हमने। ये तो के बेरा के कह देंगे साहब कल ने, किमे सबूत हो तो बताओ। सबूत भी मिल जाएगा। सबूत मिल जाएगा ना, तो बाबूजी फिर के कोई नाटै है, आ जियो। तो हम तुम्हारी इंक्वायरी करने खातर आवांगे। तो पूछना हूँ, तुम थारी बात से कोई आपकी बात टेकेंगे? बाबूजी एक बात बताओ, इंक्वायरी करने खातर यो मेरा ही घर पाएंगे, पूरा गांव पड़्या है। तो रिपोर्ट तो थारे खिलाफ लिखवा रखी है। हाँ, या बात ठीक होगी, इनके दुश्मन तो हमेशा मन्ने ही दुश्मन मानना है। और साहब एक बात और सुन लो, मेरा सगी भाई के बालक सैं, दूसरे कोनी कोई। फिर क्या करे ना कि भाई का भाई ही दुश्मन हो सै। भाभी, इतना तो बुरा भी कोनी मैं जितना इतना गाम बना रख्या हूँ। अब ठाडा ना बोले, किमे न किमे तो बात सै, और आगे आ जाएगी। बाबूजी। इसने तो कदे साहब हम अपने समझे कोनी। सारी हाण ने तू बात, बैर बहस, या बहू भी मन्ने घर में कभी को लिकड़न दे। ए काकी डट जा ना, क्यों म्हारे घर में राणी घाण मचा रख्या है? किमे सबूत हो ना जब देखण आ जाइए। अरे बाबूजी। कोई बात कोनी भाई, सबूत के साथ आवांगे। अरे बाबूजी, एक बात और है, इब इनने के कहा है, अक या बहू गाल में को लिकड़न दे। लुगाई पता ही है बात पे, खून खराबे होंगे के? आप भी समझदार हो, मर्द माणस हो। समझदार हूँ जी, लेकिन छोटी छोटी बात तो बड़ी बात हो जाया करे। और थारा आपसरी घर का मामला है, सुलझा लियो। और कित हो, के बात है, के दिक्कत है? हाँ, या बात ठीक लागी। आगे मन्ने कह दी, अक पवन छोरे ने टुआ, मैं गले लाग के टुआऊं। यो के मतलब होया, आंदे मेरे सिर पर चढ़ गई। और किसका सिर पर चढ़ूं? उसका तो किसे गेल कोई लड़ाई झगड़ा किमे कोनी, थारे गेल बस रहे सारी हाण की। अच्छा, तड़के से मेरे किमे हो जा तो मैं थारे पुलिस ल्याए खड़ी कर दूं। बाबूजी, इसका मतलब दियो है। कोई बात नहीं, न्यू करो जी, अपना घर ना चालो, अरे पूरी इंक्वायरी कर लिया हम, और उसका हिसाब तो कार्रवाई होगी। चलो। हाँ, बाबूजी, एक बात और कहूंगा। चलो, चलो, तुम चलो। बाबूजी, मेरी बात सुनो ध्यान से। इब काल उरा आओ ना, तो सबूत के साथ आओगे, सबूत बगैर नहीं आओगे। तो ये मुच्छां ने खड़ी करके क्या बात कर रहा है? एक बार सबूत के गेल ले आऊंगा। इज्जतदार माणसां का घर है जी यो, न्यू अच्छे ना लागो रोज की रोज म्हारे खड़ी। ठीक सै भाई, चलो। ठीक सै। ठीक है साहब। जा बेटी, कर ले काम, कोई बात नहीं, टेंशन ना ले भाई। ना टेंशन क्यों थी बाबू, तो हम रहे। ठीक है। शक तो हो रहा है, कोई बात कोनी, क्या है शक में, बिगाड़ के लेगी म्हारा, रांड लुगाई है, बह बह करके रह जाएगी। मेरा बेटा के करे, कै दिन हो गए। रो ना ने। तो के करूं मनीष, कै दिन हो गए, मेरा बेटा कित सै? माँ, किस तरह मन्ने के मना मेरा रो ना तो के करूं मैं, मेरा ने के करे उनका सही है मेरे बेटे के साथ। माँ, रोण तै किमे समाधान कोनी, किमे हौसला रखो और इतना तो विश्वास करो, आवेगा थारा बेटा। और रोण तै के मेरा तो एक तूतड़ा हाथ में लेण दे, जो उसका किमे हो गया तो मैं क्या का सहारा जीऊंगी? रोवे ना, ना माँ, किमे कोनी होंदा। या बात तू तो पहले सोचे, क्या का सहारा जीऊंगी, तदी समझा कौन था, हैं? अरे कसाई कोनी मरया, कितना ही पी, मेरा घर का नाश कर दिया तने। मन्ने कर दिया नाश? और किसने कर दिया काका? और सुनो म्हारी बात, मेरी माँ का हाथ लगाने की कोई जरूरी कोन सै। बीच में ना बोला भाई, तेरे तै बात कोनी करता मैं। हाँ बाबू, तू इतनी बात मानण लग रहे इनकी गेल्या, आपां आड़े बात करण खातर कोनी आए, इनके भांडे गाल में बगाण खातर आए हाँ, इनके बैग ठा के बाहर न करा। हाँ बेटा, या बात ठीक है, इन ती भी घर तै बेघर नहीं करया ना, तो मेरा नाम भी पवन नहीं। और दूसरी बात, मेरे घर पुलिस लेके आई थी ना तू, तन्ने बेरा पटेगा पुलिस क्यूकर आया करे। तेरा बैग ठा के ले, और मरवा बगाए के। मेरा घर सै, तू कौन काढणिया मन्ने? हट, कौन सा घर तेरा? म्हारे बकवास है। शर्म कर ले किमे। देखो, तुम्हारा ए सै यो। बाबू ले, मन्ने पकड़ा है ना, ना यो पकड़ो अपनी टूम। और मेरी बात सुने, या तो मेरी इंसानियत मान, तन्ने बैग दूं हूँ, नहीं न्यू खाली जाए थोड़े। ना माँ, ले खड़े रहांगे। तेरा का ब्याह होगा। किसका मालिक, कौन मालिक है, बात करे है? तू के सोचा अपने आप ने, भगवान मानना के तू? अच्छा, सही। चल। पर किसी यूं के समझा रहे हो, कित जावांगे हमें? अरे, के बात है, के बात है? सब देख लियो यो। राम राम जी। हाँ, राम राम, राम। थारी चोखी देख लिया, सबूत के साथ आ गया हूँ। सोमबीर। ये तो बताता हूँ, सारे ने सारी गवाही दे रखी। आ गया ना। बाबूजी, यो इसका किसने के कर दिया? पूरा जी तो स्याणा बनने की कोई ज्यादा जरूरत नहीं है। ना बाबूजी, हमने मन तो बेरा ही कोनी। ना, ऊपर तो पड़ गया, जिद लागी। अरे बता। भोला ना बने काका। भोला ना बने। हाँ, मैं बताऊंगा बाबू, के बनी इसकी गेल्या। यो जी ओड़ा ऊपरां खेत सै इनके यार, कुआ बहुत ज्यादा डूंगा, हाथ टेक रहेगा, उसकी गेल्या पड़ गया होगा। भाई, तेज बनने की कोई कोशिश ना करे, सारी बात बता दी इसने, ठीक सै? बाबूजी, छोरा दिखे को हो, इससे ने पूछो, कुकर लागी चोट चाट। पूछ ली मैंने, सारी बात पूछ ली। हाँ बेटा, अरे सारा कुकर लागी तेरे? बेटा, बेटा ना करे, इतना धर्मादा ना बने। बाबूजी, देख लो। तो मन्ने भी देख रखा था, वो क्यों सफाई अरे, जो मेरे पास आती, जो परिवार साथी मारते, जो करना बाबूजी, ये रोवे थे, हम तो इन्हें समझाने खातर आए थे। हाँ, वो हाँ। बाजगड़ है। बाजदा कोनी बाबूजी, कि चोर थोड़ा है हमें। मैं इन्होंने पूछ के आऊँ, कुकर लागी। बाबूजी। चोर कोनी तो स्याह भी कोनी तो। कोई ना। स्याह कोनी। अब इन्हें इनका ध्यान रखो। भाभी, किसी बात करो। किसी भाभी, कौन भाभी? कोई बात कोनी जी, आगे कार्रवाई हम पड़ा। ठीक है जी, ले जाओ इसने। हमने बता दी। पानी दे दो। हमने बता दी। जी, मेरा बाबूजी, मेरी बुआ का जा रहा था। बाबूजी, कित ले जाओगे यार, तुम समझदार सो आप तो। मेरे बाबू ने कराया होगा जी, मैं तो मेरी बुआ का जा रहा था। बाबूजी, देख, के करना रहे हो तुम? देख्या, करया जी सब भुगतने पड़े। तू ठीक सै बेटा? ठीक सूं। मन्ने इन्होंने मार के नहर में गेर दिया था। मेरे पूरा शक था इन पे। और किसे भले आदमी ने काढ़या। देख माँ, मैं कह्या करदी ने, पट्टी करवाई। तुम विश्वास रखो, आओगा थारा बेटा। माँ तो रो रो के जम्मा बावली होगी। बेटी, तेरा विश्वास ए सच्चा था, नहीं तो मैं तो कती टूट ली थी। माँ, जो दुश्मन था ना, वो पुलिस के हाथ गया, उनकी तो जेल कन्फर्म सै। हाँ, और जो हो गया ना, उस सो ठीक सै माँ, और वो ठीक कही थी किसी ने, भगवान का घर देर सै और अंधेर कोनी। सही बात सै माँ, जिसने भगवान साथी है ना, उसका दुश्मन किमें कोनी बिगाड़ सके। माँ, जिसका भगवान रुखाला सै ना, उसका कोई कुछ नहीं बिगाड़ सके। बेटा, मन्ने तो इब भी डर लागे है, कदे इस तरह आले छूट के ने फेर किमें ना करते। ना माँ, जो कानून सै ना, वो सबके लिए एक सै, और कानून अपराधी ने छोड़े कोनी। चल ठीक सै बेटा, चाल तू भीतर, किमें खाया सै कोनी, कै दिन हो गए। हमारी पूरी टीम की तरफ तै आप सबने प्यार भरी मीठी मीठी राम राम। खानदानी रंजिश, भाई हम तो कहांगे, अगर रंजिश में किमें कोनी धरया, जो प्यार प्रेम में नहीं हो, दुश्मनी में कद मिलेगा। दूसरी बात, जब किसी को कोई सहारा नहीं हो ना भाई का, तो भाई का हक बने कि भाई की मदद करे, भाई के बालकां का ख्याल रखे। न्यू कोनी करया करे जो वीडियो में दिखाया है, और वीडियो में दिखाया है हमने न्यू है, अगर इस तै घणी नहीं तो थोड़ी बहुत शिक्षा दोगे, शिक्षा लियो। और दूसरी बात एक और कहूंगा, अगर वीडियो ने देख जरूर लियो हो, मगर लाइक कोनी करदे, ना कमेंट करदे, क्यों यार? कर लिया करो थोड़ा बहुत, किमें आंट कोनी लागदी। आपका लाइक और कमेंट न्यू समझ ले, म्हारे घी बरगा लागेगा। इसी के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम। श्याम।